बाजार में सब झन 100 रुपया के पांच भुट्टा बेचथे, लेकिन मैं हा 100 रुपया में एक भुट्टा बेचत हंव, काबर के बहुत टेस्टी हे मोर भुट्टा। तो मैं हा अपन दुकान में बैठ के भुट्टा ला बेचत रहेंव, तभी देखे हंव कि कैमरा अउ माइक धर के भूषण उहाँ आगे। मोर से पूछिस, "इहाँ का करत हस?" त बताया, "भाई, तोर बर रह जाहूं जिनगी भर मैं कंवारा वो, लेहे बर परे चाहे जनम दोबारा।" त संगवारी हो, कुल मिला के एमन मोला चैन से भुट्टा खावन नहीं दिस। अउ मैं बैठे रहेंव, तभे आगे बंधन प्रेम के फिल्म के डायरेक्टर हमर प्रमोद सोनी हा, अउ वो हा आके फिर पूरा अंते तंते कर दिस संगवारी हो। जिनगी पहाबो बहनी सुख के छाँव मा, सरग निछावर कर देंव मैं हा तोरे नाव मा। रेशम के डोरी राखी, रेशम के डोरी राखी, भाई के परन, बंधन बंधन। त संगवारी हो, आज आप मन ला बहुत मजा आने वाला है हमर ये नवा व्लॉग मा। हमन साथ मा जात हन रायपुर से कोरबा। काबर जात हन, तेला जाने बर पूरा व्लॉग ला देखे ला पड़ही। लेकिन एक बात त माने ला पड़ही, भुट्टा टेस्टी बहुत है भाई, वाह। मजा आ, घचेर, घचेर, घचेर। त संगवारी हो, हमर सफर चालू हो गे हवय, हमन जावत हन। अउ अभी बताए हन कि हमन कोरबा जात हन। कोरबा में होवत हे छत्तीसगढ़ी अवार्ड, हसदेव सिने अवार्ड के नाम से। अउ वहाँ हमन इनवाइटी हन, वहाँ जात हन। अउ साथे साथ वहाँ अउ बहुत झन कलाकार मन, पूरा छॉलीवुड इंडस्ट्री आत हे। सब झन से मेल मुलाकात घलो होही। आप मन के ही व्लॉग में बने रहो। अभी हमन जात हन, तेला एक नजारा आप मन देखो, कति जात हन। ये हमर गाड़ी चलत हे। अउ ये दे सीट बेल्ट लगाए हवय हमर भाई बिरजू, हमन एला बिरजू बोलथन, हवय पवन। त वो सब्जेक्ट में बात करना चाहत हूँ। प्रमोद जी हमर साथ में बैठे हैं, प्रमोद सोनी जी है, जेन ह बनाइस हे फिल्म बंधन प्रेम के। और ये फिल्म रिलीज होने वाला है संगवारी हो अगस्त महीने में, अगस्त माह में रिलीज होवइया है। जय जोहार है, नमस्कार है सबो झन ला। मैं आपसे ये पूछना चाहत हूँ कि फिल्म में मैं काम करे हूँ, मोर साथ में बहुत अच्छा अच्छा साथी कलाकार मन घलो काम करे हवय। आपके मन में अइसन का चीज आइस, अइसन का आइडिया आइस, जेला आप ला लगिस कि यार ये चीज ला मोला फिल्म में उतारना है? एक सवाल तो ये हो, है ना? और दूसर सवाल ये पूछत हूँ मैं कि अइसन का वजह रहिस कि वो फिल्म में मोला आप मन मुख्य कैरेक्टर में ले हव? मैं ये दोनों सवाल ला मैं चाहत हूँ कि आप बिल्कुल जवाब दे देते हो। तो पहली तो, सबसे पहली मैं धन्यवाद करना चाहत हूँ करण भैया ला, जो आज अपन ब्लॉग चैनल में हमला मौका दिस हे आए के। चैनल ला आप मन जरूर देखो, करण खान एंटरटेनमेंट में ये वीडियो अपलोड होही। तो जैसे कि भैया हा मोला दू ठो सवाल करिस हे, तो ये मोर जिंदगी के पहला फिल्म हरे बंधन प्रेम के। ये फिल्म ला मैं ये सोच के बनाए हूँ कि हमर छत्तीसगढ़ में हर टाइप के फिल्म बने हैं, माँ बाप के ऊपर फिल्म बने हैं, प्यार मोहब्बत के ऊपर काफी फिल्म बने हैं, फैमिली ड्रामा बहुत बने हैं। मोला ऐसे लगिस हे कि अभी के समय में ये नारी वाला मुद्दा बहुत ज्यादा चलत हे, तो मोला लगिस हे कि मोर पिक्चर में ऐसे कोई थीम उठाओं मैं, जेमा महिला ला लेके कुछ बात होए, पारिवारिक ड्रामा दिखे, अउ खूब एंटरटेनमेंट रहे, ड्रामा रहे, सारा चीज रहे। तो मोर फिल्म में लगभग लगभग जो फिल्म में मटेरियल चाहिए रहिथे, सबो चीज हम डाले के कोशिश करे हन। मोर एक छोटे से प्रयास रहिस हे, यह हमर एक प्रयास है केवल यह, अभी हमर चालू नहीं होए, ये प्रयास है। अंत तो अभी कहाँ तक जाही ओकर पता नहीं है। तो ये एक हमर प्रयास रहिस हे, तो ये फिल्म में सारा मटेरियल डाले के कोशिश करे हन। और दूसरा चीज, छत्तीसगढ़ में लगभग अभी तक में 100-150 फिल्म बने हैं, ओकर से ये हटके कॉन्सेप्ट है, कंटेंट है, सारा चीज अलग है। तो आप मन ला बहुत मजा आही ये फिल्म देखे में। आप जाहू, मजा के साथ साथ बहुत सारा सीख भी मिली, अच्छा लगी। मतलब ये बोले जा सकथे कि जैसे बहुत झन भाई मन बोलत रहिथे कि यार फिल्म में नवा कॉन्सेप्ट नहीं आथे, फिल्म में नवा कंटेंट नहीं आथे। बिल्कुल, बिल्कुल। त ओमन ला ये फिल्म देखना चाहिए, काबर के ओमन बर कुछ नवा एकदम धमाकेदार चीज आने धमाकेदार है, बम अतना तो मैं बताना चाहत हूँ संगवारी हो कि पिक्चर अतना बढ़िया बने है कि मोर पास में शब्द नहीं है तारीफ करे के, और मोर ये शब्द ला आप मन सुरता राखे रहो, लिख के रख लो, एला बिल्कुल डाउनलोड करके रख लो ये बात ला। जिन दिन पिक्चर ला आप मन देखू, तेन दिन आप मोर बात ला फिर से अतना हिस्सा ला कटिंग करके आप मन दूसर मन ला भेजू। मैं बोलत हूँ, अतना सुग्घर पिक्चर बने है कि मैं अतना कन पिक्चर करे हूँ, आज तक के मोला अतना सुग्घर कोनो पिक्चर ना मैं तो करे हूँ, ना मैं ऐसा कोनो पिक्चर ला देखे हूँ। अतना खूबसूरती के साथ में एंटरटेनमेंट, म्यूजिक और मतलब हर चीज। आप मन जब पिक्चर देखे बर अंदर घुसहू तो सीधा आप ला लगही कि यार, अतना कमाल के चीज हमन ला सिनेमा घर में देखे ला मिल गई। तो ये बात तो हवय, लेकिन साथे साथ मोर दूसरा सवाल रहिस हे, ओकर जवाब मैं चाहत हूँ। ओला देना चाहूँ मैं। हाँ, हमर भैया के दूसरा सवाल घलक रहिस हे कि मैं भैया ला कास्ट करे हूँ, मतलब हमर पिक्चर में भैया के मुख्य रोल है, मुख्य किरदार है। बचपन से 25 साल से भैया ला मैं देखत हूँ, मोर एज तो अभी ज्यादा 29-30 साल के हूँ मैं यहाँ। बचपन से हम छत्तीसगढ़ी इंडस्ट्री देखत हन, तो हम हा थिएटर के पढ़ाई करे हन, हम मास्टर करे हन, हमर अभी पीएचडी चलत है थिएटर में, तो हमला लगिस हे कि हमला एक करेक्टर आर्टिस्ट चाहिए और ब्रांड आर्टिस्ट चाहिए, जेकर से हम कुछ सीख सकन। और हमर फिल्म में हमला एक मुख्य किरदार चाहिए रहिस हे, तो हमला लगिस हे कि हाँ, ये सटीक है, हमला जैसन टाइप के आर्टिस्ट चाहिए। और अभी तक छत्तीसगढ़ में मैं जितना भी आर्टिस्ट के आकलन करे हूँ, भांति भांति आर्टिस्ट है, अच्छा अच्छा आर्टिस्ट है, लेकिन मोला लगिस हे कि मोर लिए, मोर फिल्म के लिए परफेक्ट आर्टिस्ट है, जेला मतलब कहा जाए तो जब फिल्म जब शुरुआत होथे, कोई भी फिल्म के शुरुआत हो, तो जब तक स्क्रिप्ट आर्टिस्ट के पास नहीं गए तो आर्टिस्ट हा एक कोरा कागज रहिथे, ओमा भरने वाला हम डायरेक्टर राइटर मन रहिथन। तो मोला लगिस हे कि हाँ, करण भैया हा कोरा कागज है, ओकर ऊपर मैं जौन लिखना चाहूँ, जौन किरदार देना चाहूँ, ओला बखूबी निभाथे हुआ। आप मन देखे भी हो एकर फिल्म ला, तो मोर ड्रीम रहिस हे करण भैया के साथ मैं अपन पहला फिल्म करां, और वो ड्रीम लगभग पूरा होए के कगार में आ गए। अगस्त में हमर फिल्म रिलीज होथे, ओकर बाद अउ अच्छा अच्छा फिल्म बनाबो, और एमा अलग करेक्टर दिखही और आने वाला फिल्म में भी अलग दिखही आप मन ला। ये वादा है, गारंटी हमर मन के। ता हो, मजा आ गया, एकदम जोरदार तारीफ सुने हो अपन, है ना? एकदम गदगद हो गए। लेकिन ये आपके बड़प्पन है प्रमोद जी, जेन आप अतना ज्यादा तारीफ करत हव। साथे साथ मैं आप ला ये भी बोलना चाहत हूँ कि आपके निर्देशन में वो जादू रहिस हे, जेन आप न सिर्फ करण खान यानी मोर से, बल्कि ये फिल्म में जतना कलाकार मन काम करे हे, सबसे आप मन ओकर बेस्ट निकलवाए हो। ये निसंदेह आपके तारीफ के चीज है। आप जेन थिएटर करे हो, थिएटर के पढ़ाई करत हो, जेन आप अभी पीएचडी करत हो, ये सब ओकरे सार है, ओकरे निचोड़ हवय। हमर साथ में बैठे हे संगवारी हो, एक झन हो बहुत बदमाश टूरा, जेन हा एकदम वायरल हवय, और जेन, का बताओ, कैसे बताओ यार, भूषण नाम है ओकर, और भूषण ये बैठे हे। तो भूषण, आप का बोलना चाहत हो हमर पब्लिक ला? सबले पहली पब्लिक ला संबोधित करव और ओकर साथे साथ में आप बताओ कि बंधन प्रेम के पिक्चर में, फिल्म में काम करके आप ला का लगिस, लगिस? मैं तो पहली तो बहुत ज्यादा शॉक्ड हूँ, मतलब सोचे में हूँ कि मोले पिक्चर में कैसे काम मिल गया और कैसे मैं, मोर किस्मत है भाई ये। और सर ला पता नहीं कैसे लगिस कि छोटे लेना चाहिए। और सर हा मोर पिक्चर में इतना इतना सपोर्ट करे सर, मैं नहीं कर पात रहे। करण खान सर बोले मोला, "अरे नहीं, हार नहीं मानते छोटे।" बस मैं वही मान के चले हूँ और करे हूँ। और सर आगे तो कुछ नहीं बोल सकूँ ऊपर पर तो। तो ये पहली बार करे हूँ। ये हाँ, सही है। एक छोटे से मैं, हाँ, वो बात बोलना चाहूँ कि बात ऐसन है कि कहिथे घर के सियान अच्छा हो तो घर बहुत स्वच्छ हो, अच्छा हो, सुंदर हो, विकास की ओर रहिथे। तो हम हा सियान रखे रहे, हमर सियान भैया करण खान जी ला, जेकर मार्गदर्शन में हम पूरा से यार मोला सियान बना देते हैं। सही है, सही है। जेकर मार्गदर्शन में हमू अपन पहला अनुभव बहुत अच्छा रहिस हे। काबर मैं फिल्म बनाए से पहले बहुत डरत रहे हूँ कि मैं फिल्म कैसे बनाऊँ, का करूँ, कैसे करूँ, लेकिन मोर साथ नहीं, मैं ओकर साथ या मैं ओकर संग, हम दोनों एक साथ खड़े रहे। छोटे भाई की तरह मोला समझाइस हे, बड़े भाई की तरह मैं माने हंव। अउ वहू हा मोला एक डायरेक्टर के दर्जा दिस हे, अउ करे हन मिलजुल के। देखो, हमर एक प्रयास हे, ओकर बाद तो ब्लास्ट ब्लास्ट पिक्चर बनाबो, बाकी चीज ला भैया बताही। अच्छा, ये पिक्चर के गाना आप मन ला सुरता अगर नहीं आत होही तो मैं फिर से सुरता करात हंव। गाना, जिनगी पहाबो बहनी सुख के छाँव मा, सरग निछावर कर देंव मैं हा तोरे नाम मा, रेशम के डोरी राखी, रेशम के डोरी राखी, भाई के बंधन, बंधन, प्रेम के बंधन, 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 प्रेम के बंधन। ये गाना जब रिलीज होए रहिस हे प्रमोद भाई, जी, जी, जी। मैं बतात हंव, फेसबुक में मोर, इंस्टाग्राम में अउ जहाँ भी जेन मन भी मिलिस हे, मोला अतना कमेंट्स में आए हे, जतका भाई मन रहिस हे, जतका बहिनी मन रहिस हे, सब ये गाना ला देख के रोए हे, इमोशनल हो गए हवय। बिल्कुल। एक गाना मात्र में। गाना में। जो 4 मिनट के गाना। 4 मिनट के गाना रहिस हे। तो ये मैं देखे हंव कि मतलब अभी ये अक्सर ऐसे होथे कि गाना फिल्म रिलीज होए के 2-3 महीना पहले रिलीज होथे, लेकिन आप ये गाना ला पिछले रक्षाबंधन के समय रिलीज कर दे रहे हो, एकदम ट्रेंडिंग में तब से लेके अभी तक चलते हवय। अउ अगस्त में पिक्चर घलो आवत हे भाई बहिनी के, ओमे बेहतरीन आपसी प्यार मोहब्बत दिखाए गे हवय। तो जतका भाई मन हे, जतका बहिनी मन हे, तेन मन ये गाना ला सुन के रोथे घलो। मैं अपन खुद के परिवार के आप ला बात बतावत हंव, अपन खुद के परिवार के बात बतावत हंव कि मोर परिवार में भी हमर यहाँ धर्म पत्नी ला ये पिक्चर के बेसब्री से इंतजार हे ना, एकदम बेसब्री से। अउ कमेंट्स में आप मन बताओ कि आप मन सच में ये गाना ला देखे हो, देखे के बाद में आप मन का फील करे हो, कमेंट्स में जरूर बताओ संगवारी। साथे साथ ये फिल्म के दूसर गाना जेन आए हवय, वहू गाना बहुत सुंदर हे। वो गाना प्रमोद जी आप अगर गुनगुनाहू तो बड़ा मजा आही। मैं? जी, जी। तोर बर रहि जाहूं जिनगी भर मैं कुंवारा वो, के बर चाहे चाहे जनम दोबारा वो, करहूं मैं तोरे संग बिहाव, करहूं मैं तोरे संग बिहाव, मोर मन के रानी तहूं अपन मन ला समझा। मोर मन के रानी तहूं अपन मन ला समझा। त संगवारी हो, अतना सुघर सुघर गाना के साथ में अउ बहुत अकन अच्छा अच्छा गाना एकर रिलीज होना बाकी हे ना। अभी गाना रिलीज, दू ही ठन गाना रिलीज होए हे, बाकी अउ चार पांच गाना, जेन चार ठन गाना अउ हे, वो रिलीज होवइया हे। सुरता राखे रहो, अगस्त में आत हे बंधन प्रेम के, तेला आप मन ला भारी मया दुलार आशीर्वाद अउ जतका दे सकथव प्यार मोहब्बत सब दुहू, काबर के छत्तीसगढ़ म बहुत कम टोल टैक्स आगे दे। छत्तीसगढ़ म बहुत कम अइसन पिक्चर बनथे, अउ अइसन पिक्चर ला अगर आप मन मया दुलार आशीर्वाद नहीं दुहू संगवारी हो, तो फिर वो आपे मन जानव यार। हम तो फिर हम अपन काम ला कर डारे हन। अब ये काम ला बगराना आपके काम हे, ये काम ला फैलाना आपके काम हे। ये फिल्म म हमर साथ में कौन कौन अउ आर्टिस्ट मन हे, तेला आप मन अगर थोड़ा बताते हो तो ज्यादा अच्छा लगतिस। हमर साथ में हमर महानायक जी करण खान जी हे, ओकर अपोजिट में सृष्टि देवांगन जी हे, अउ ओकर अपोजिट में मोनिका वर्मा जी हे, मोनिका साहू जी हे। दू दू हीरोइन। दू दू हीरोइन हे, दो दो हीरोइन हे ओकर, अउ ओकर अउ हीरोइन हे हमर कर। शालिनी विश्वकर्मा जी हे, राजू मार्कंडे जी हे, जीतू दुलरवा जी हे, आकांक्षा बंजारे जी हे, भूषण साहू जी हे, श्रुति पांडे जी हे, उपासना वैष्णव जी हे, पुष्पेंद्र सिंह जी हे, अउ संगे संग में हमर सलीम अंसारी जी हे, अउ ओमा एक नया चटपटा कलाकार जो आप मन ला एकदम डेब्यू आर्टिस्ट मिलही आप मन ला, जेला देख के आप मन ला खुद मजा आ जाही। सुधाकर जी हे एमा। अउ ऐसे बहुत सारा आर्टिस्ट हे एमा, जो नाम तो अभी मोला एकदम मुखाग्र याद नहीं हे। ये गाना के टीजर वगैरह एक ठन आए हवय, ट्रेलर टाइप के? हाँ, हमर फिल्म के छोटे से टीजर भी आए हे बंधन प्रेम के। आप अगर सर्च करहू सोनी प्रोडक्शन में जाके, तो आप लोग देखे बर जरूर मिलही, आप जाके देख सकत हो। हाँ, अउ ये हमर ब्लॉगिंग रहिस हे, बातचीत रहिस हे, वो करण खान एंटरटेनमेंट में अवइया हे, त करण खान एंटरटेनमेंट ला भुलाना नहीं है। अउ एकर साथ साथ फिल्म के आवत तक ला आप ला पूरा गाना, कब गाना आथे, कैसे आथे, पूरा ब्लॉगिंग, पूरा फिल्म के अपडेट आप ला करण खान एंटरटेनमेंट में मिलही। तो जाओ अभीचे अउ करण खान एंटरटेनमेंट ला सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा एला शेयर करो, ताकि आप मन के बीच में हम अच्छा अच्छा चीज परोस सकन और मनोरंजन से, एंटरटेनमेंट से आप ला पूरा छत्तीसगढ़ी ओत-प्रोत कर सकन। हाँ, वैसने कर सकन। हमर सफर जारी हवय, बातचीत लंबा हो गया हवय, लेकिन मजा घलो आथे, हमन ला तो मजा आथे, आप मन ला भी मजा आथे कि नहीं, कमेंट्स करके बताओ। अउ हमन अब आगे बढ़त हन, एकर बाद फिर मिलथन इही वीडियो के कंटिन्यूएशन में हमन कोरबा में। तो कैसे आदमी है सर? त मोला लगे भाई। एक नंबर के रहे हूँ, पूरा तमाशा करत हे। त मोला लगे भैया बोलिस चल के, मैं चल देंव, बता भैया। बैठे रहिस लगिस हे। एक नंबर तो दुनों झन के रहेन का संग में? अरे त तहूँ ते अतका देर तक ते खड़ी रहिबे यार, मोला लगिस ते आ तुझे कंट्रोल करो, कोई ना बनी। हमला लगिस बैठ गए यार, गड़बड़ी। बोरा हो गए भाई, चल ले, बैठ, बैठ, बैठ। तुहर मन के चक्कर में आधा बस करे हूँ। आधा? हाँ। आधा होइसे? त? एले आधा बर तोला देत हँव। ते पूरा करी हो। जब तुमन लेगना ही नहीं रहिसे, त मोला बैठाए ही काबर हव यहाँ? अरे लेगना रहिस यार, हमन का, अब मैं बैठे, मोला लगिस ते बैठ गए, एला बोल दे चल करके, ले लो बोतल ले तो चल। हवय, पूरा पूरा निपट गए। निपट ही हो। ठीक है, पहली पियो कि भरो? ए, पहली भर ले, ओखर बाद पी लेबे। वाह। तो संगवारी हो, ये हमन कोरबा के जश्न रिसोर्ट में आए हन अउ अभी जश्न मनाबो, ओकर बाद फिर आज के हसदेव छत्तीसगढ़ी फिल्म अवार्ड के प्रोग्राम में शामिल। मजा आ रही है। घचेर, घचेर, घचेर। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हवन हसदेव छत्तीसगढ़ी सिनेमा के अवार्ड जहां होवत हे, वहां बहुत झन अउ कलाकार मन आ गए हवय। और पूरा वीडियो आप मन मोर अगला वीडियो में देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।